ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौ लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हौं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं स्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ स्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं लीं श्रीं पुं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं स्रौं श्रुं क्लीं व्रीं सिं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं। ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौ लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हौं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं स्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ स्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं लीं श्रीं पुं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं लुं लुं
श्रीं स्रौं श्रुं क्लीं व्रीं सीं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं फ्रें ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं। ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौं लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं पुं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं स्रौं श्रुं क्लीं व्रीं सीं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं फ्रें ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं। ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौं लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं
ह्रीं ॐ श्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं क्रूं श्रौं ह्रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सीं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं फ्रें ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां ह्रौं ऐं क्लीं ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं ह्रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौं लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हौं श्रुं श्रुं जुं ह्लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं क्रूं श्रौं ह्रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सीं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं फ्रें ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां ह्रौं ऐं क्लीं ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं ह्रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौं लूं
द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हौं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं स्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं क्रूं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सिं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं ह्रीं सौ लूं लुं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हौं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं स्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं क्रूं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सिं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे
तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौं लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ स्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं पुं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सिं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं। ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौं लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ स्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं पुं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सिं भूं लां
श्रौं श्रैं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रूं छुं लुं कं द्रें श्रीं सां रौं ऐं क्लीं। ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं ह्रीं सौं लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हं स्रुं श्रुं जुं ह्लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं पुं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सीं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रूं छुं लुं कं द्रें श्रीं सां रौं ऐं क्लीं। ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं ह्रीं सौं लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हं स्रुं श्रुं जुं ह्लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां
वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं क्रूं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रूं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सीं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं फ्रें ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौं लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लीं लीं सं लुं हौं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं क्रूं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रूं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सीं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं फ्रें ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौं लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं
स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं पुं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सीं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं व्रीं सौ लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लीं स्त्रुं लिं लिं सं लुं हं स्रुं श्रुं जुं लीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं पुं श्रौं रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सीं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां रौं ऐं क्लीं ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ नमश्चण्डिकायै ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि
तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं प्रीं ॐ ह्रीं क्लीं त्रौं क्रीं ह्रौं ह्रीं श्रीं हुं क्लीं रौं स्त्रीं लीं प्लूं सौं स्त्रीं ग्लूं ह्रीं सौ लूं लूं द्रां क्षां क्षरीं ग्लौं स्कं त्रुं स्लुं क्रौं श्रीं लुं लुं शां लिं स्त्रुं लिं लिं सं लुं हं स्रुं श्रुं जुं ह्रीं स्क्रीं क्लां श्रुं हं स्त्रीं श्रुं द्रौं ग्लौं गां सं स्लां ह्रीं स्लां लुं ह्रीं ॐ श्लीं ह्रां ॐ लुं हुं नं स्त्रां वं मं क्लीं शां लं भैं लुं हौं ईं चैं क्लीं ह्लीं श्रीं पुं श्रौं ह्रौं भ्रूं श्रीं आं क्रूं त्रुं डुं जां लुं ह्रौं क्रौं क्लीं ग्लूं श्लीं ह्रं स्कैं श्रुं श्रौं श्रीं ॐ लुं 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 श्रीं श्रौं श्रुं क्लीं व्रीं सिं भूं लां श्रौं श्रैं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रूं छुं लुं कं द्रैं श्रीं सां ह्रौं ऐं स्त्रीं। ॐ नमश्चण्डिकायै बीजत्रयाय विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नो शक्तिः प्रचोदयात्। ॐ